कैसे लगिस जी पिक्चर जी? एकदम अच्छा लगा। का का अच्छा लगिस? का का अच्छा लगिस पिक्चर में? गाना ना सब तगड़ा दिया। मजा आ गया। सब तगड़ा था एकदम। विलन? जोरदार। हाँ? विलन? विलन भी बहुत तगड़ा एकदम। एक नंबर, मजा आ गया यार। दिल खुश? एक नंबर, दिल खुश हो गया। सब खुश। मैम, पिक्चर कैसे लगिस आपला? बहुत अच्छा लगिस। का का अच्छा लगिस पिक्चर में? जी, आप? अच्छा लगिस, अच्छा। कैसे लगिस पिक्चर? अच्छा लगिस भैया। दिल खुश? बहुत खुश। कैसे नोनी हो, कैसे लगिस पिक्चर? कैसे लगिस भाई पिक्चर? देख सकत हो संगवारी हो, पूरा कलाकार मन संग फोटो वोटो खिंचवाए बर पूरा पहुंचे हुए हे। कलाकार मन से फोटो वोटो खिंचवाए बर पूरा पब्लिक लगे। कैसे लगिस गा? तबाही भैया, अभी पिक्चर देखे जात हंव मैं। हाँ। मन कुरैशी भैया पिक्चर हरे, अब भैया के पिक्चर मतलब पूरा बवाल, एकदम शानदार, तबाही। भैया पिक्चर कभी मिस नहीं कर सकन। भैया पिक्चर चार से पांच बार और 10 बार ही देखबो। पिक्चर जबरदस्त, एक नंबर भाई, मस्त, अच्छा लगिस हे पिक्चर। हमला सबसे ज्यादा आर मास्टर के कॉमेडी और एक नंबर बढ़िया अच्छा लगिस हे। और किशन भाई के सबसे गाना एक नंबर, पूनम सेन के साथ तबाही लगिस हे, एक नंबर गाना ओकर, एक नंबर लगिस हे भैया। गाना एक नंबर हे, गाना एक ठो हवय भैया, सुन ना मोर कहना, तबाही पूरा, क्या मस्त गाना भैया, जबरदस्त लगिस गाना एकदम। हीरो मन से बहुत एक नंबर भाई, मस्त पिक्चर, जबरदस्त लगिस भैया, एक नंबर पिक्चर। जी सर।